प्रॉब्लम बा? अरे बच्चा सब बदमाशी करत रहला ना। अरे कुछ दिन पहले ही जंगल साफ भइल रहे ना, अभी पेड़ सामने आ गए। अब एकर शेप ऐसन बा कि हमरा खातिर सरदर्द बन गइल बा। तो एकरा के काट काहे ना देता? अरे काट नहीं खी सकत ना। अच्छा आपके साथ टाइम पे तो आ जाइए ना? हाँ अगर छुट्टी पर नहीं खनते आ जाई हम। ठीक 10 बजे तक ऑफिस पे पहुंच जाला नु। बाहर के जंगल से घना जंगल तक यहाँ बा। अरे सुनी, हमार सर ओके खरीद के यहाँ लगैले बाड़न। ई जौन बा ऑक्सीजन प्लांट बा। कभी कभी एकर पत्ता भी खाएला नु। हाँ हे तो देर हो रहा बा। इतनी देर हो गई। साइड हटिए प्लीज। 1 मिनट भाई साहब, हमने के पहले आयल बन जा, आप पीछे रही। बेटी इनके अंदर जायदा ये सर बाड़न। सॉरी सर, हमके पता ना रहे। आ जाइए। सॉरी सर, हम आपके पहचान नहीं। कोनो बात ना, ईपीएससी साइन करेक्ट बा ना? जी। ओरिजिनल कौन सा है? ई वाला ऐजा साइन कर दी और ऐजा। हाँ ये भी दे दो। का इनकर कोनो जुड़वा भाई बा का? ना लेकिन भइल का। इनकर जैसन दिखे वाला हमनी के घरे कंस्ट्रक्शन खातिर आइल रहे। अरे ही खुदे रहलन। लोग पैसा खर्च करेले आ जिम जालन काहे खातिर? सेहत बनाए खातिर। लेकिन हमनी के सोमन सर जब मजदूर बुलाएलन त चल जालन, ऐसे के जैसे जिम जाताड़न। हम सुनले बानी कि वो काम के पैसा भी ना लेवेलन। ओहो। ये हमार जूनियर ऑर्गेनिक बा, सर के स्टूडेंट। ये ऐसे ही आसन लगा के पानी पिएला। अब बताओ। अच्छा भाई समय से पहले पहुंच गए ना था हमने की देर हो जाई। हाँ ये देख आपने कब से कहा था नहीं कि पेड़ के काट ना पर ये कर गलत है। नमस्ते नमस्ते। अजीब लगे। ओहो महिला कार्यकर्ता भी बाड़ी। का बात बा? एके देख के रवा के का लागता? ओह का फिनिशिंग बा, कमाल लग रहल बा। छी मतलब प्राकृतिक बा लेकिन विकृति भी बा। आपके ये दोनों पेड़ एजा से कटवावे के पड़ी। अगर आप इनमें जहर डाल दी हैं तो ये ऐसे नहीं सड़ जाई। सुमन भाई, हाँ वो लोग पेड़ काटे के प्लानिंग करत आड़े। हमरा के देखे था। अगर आप सब लोग चाहता नहीं तो हम ही पेड़ कटवा दे। का कहता? आप सबके कहल बा कि हिस्सा काट दिया जाए, ये कहल ज्यादा नहीं ना। अगर उतना काट दिया तो फिर से उग जाई फिर ना। और क्या कर सके नहीं। अच्छा तरह हुआ पूरा पेड़ काटे जाता नहीं है ना? हाँ अगर सुमन सर कही हैं तो पूरा पेड़ काट दे। करेक्ट। सर दूसर के राय पे गर्दन हिलौला से अच्छा बा कि अपन खुद के भी दिमाग चलाएं। अरे हमार भाई सुमन सुना, अगर तार शादी भइल होका तो तार महिला सन के भावना समझ में आई। आखिरी पेड़ के देख के तोरा के का लागता? ई कौन तरह के ढांचा हा? ई गंदा पेड़ कट जाए के चाहिए। यहाँ बच्चा महिला ऑफिसर आवत रहेले, यही से सर्टिफिकेट वाला पेड़ काटे के ही पड़ी। अगर ऐसा कोनो बात बा तो जिम्मेदारी लेवे खातिर हम तैयार बनी। का कहा था नहीं? सच हो? ठीक बा देख लिया जाए। ठीक बा देख लो। देखा था नहीं का होता। कृषि संवाद में आप लोगन के स्वागत बा। एक अनोखा भूख हड़ताल में आप लोगन के ले जाल चाहता नहीं। एक कृषि अधिकारी नगनता फैलावे वाला पेड़ काटे वाला के खिलाफ भूख हड़ताल पर बैठल बा और आसपास के जनता ई भूख हड़ताल के विरोध करती है। जनता चाहती है कि हड़ताल जल्दी से जल्दी खत्म हो जाए, पर ई ऑफिसर अपने भूख हड़ताल पर बिल्कुल अडिग बैठल बा। देखा जाओ कि हड़ताल कितना दिन तक चली। हेलो, तू न्यूज़ देख रहल बाड़ू ना? पेड़ पर चढ़ के बैठल बा उ त। हम भी वह देखा था नहीं। हमने कैसे पेड़ के काटे ना दे। पागल लागेला हमके तो। हमने के मरद दम पेड़ के रक्षा करा। बहन वो तो केहू भी बकत आ सकेला ना। ना ना तू चिंता मत करो और खाना बनाओ। वो आज नहीं क्या सकत, लोग जमा हो गए बड़े ना। लोगन के देख के वो पगला जाला। हमरा खातिर एक और प्लेट लेके आवो तो। यहाँ पर मोबाइल नेटवर्क काम ना करेला। ये लैंडलाइन के इस्तेमाल कैले बाड़ा है और ये अपने ऑफिस से काम बिना रुकले ये भूख हड़ताल पर बैठल बाड़ा है। सबके खातिर उदाहरण बाड़ा है। सुमन में पकड़े के आप ही बताएं कि पेड़ के कटले के बारे में आपका क्या ख्याल बा? हमरा ख्याल से एवोल्यूशनरी बायोलॉजिस्ट पर छोड़े के चाहिए। आप भी तो जाने लगे कि पेड़ में भी जान है। आप ही जोन शेप देखत आड़ा, हो सकेला कि काल है कि कान आँख आ जाए और दूसरा प्रजाति में बन जाए। ये बतावा हमने के जन्म भी तो ऐसे भर रहे ना। सही बात है। सही है ना? हाँ सही बात। जैसन टीचर वैसन स्टूडेंट। हेलो कृषि ऑफिस।
हेलो कृषि ऑफिस। हेलो कृषि ऑफिस। सन्ने। हेलो कृषि ऑफिस। का भइल सर? एग्रीकल्चरल ऑफिसर वहाँ बाड़न जा। हेलो कृषि ऑफिस। सन्ने। हाँ का भइल सर? ओके डंगरा फील्ड से जुड़ल फाइल के का भाई? हम जल्दी तैयार करत बानी। पागल। राजम्मा ये सूखल पत्ता वाला छोड़ के कौन अच्छा था? कितना गैर जिम्मेदार बने। हेलो कृषि ऑफिस। सर हम पियो रंजू। हाँ बोला का भाई? देखिए हम ऐजा बानी। हाँ देखा तेरा काम बताओ का बा? सर हम बीटेक में फेल हो गई नहीं। हम हमारा पिताजी के बतावे चाहता नहीं कि हम कुछ भी कर सके नहीं। हाँ था ऐसा कोनो फसल है जो हमके 3 महीना में अमीर बना दे सर। हम सोच ले बानी कि हम मिट्टी में ही जिए। अब हमरा हिसाब से तारा खातिर हुए अच्छा जगह बा। क्या? हेलो कृषि ऑफिस। हेलो सोमन सर होखी का? हाँ बोली का काम बा? हम आपके हड़ताल खातिर बधाई देवे खातिर कॉल कैले बानी। ठीक बा कर ली। आपके हड़ताल बहुत अजीब बा और इससे ज्यादा हम का बोली। कुछ नहीं क्यों कह सकत तो कॉल काहे कैलू? ओह सॉरी सर, हम फोन रखत बानी। हाँ सुमन भाई। हाँ हम रुकी का? ना ना जा पक्का? हाँ काल मिलल काल जाओ। मिलल जाई। हाँ हेलो कृषि ऑफिस के बोला था? सर हम आपके फैन बानी। आज सवेरे भी कॉल कैले रहनी। ओ इतना जल्दी हमारा फैन भी बन गईलू? हाँ का चाहिए तारा? हमरा के कुछ ना चाहिए। हाँ। हम बस यही खातिर फोन कैली कि रात में पेड़ पर बैठब खतरनाक होखेला। काहे खतरनाक होला? पूरा दुनिया में जौन बंदर बा वो लोग तो पेड़ पे ही रहेला। वो लोग के तो कोनो प्रॉब्लम ना होकेला। अच्छा यही खातिर रउआ पेड़ पे बैठल बानी। मतलब का बाप के? ओह सॉरी, हमारू मतलब ना रहे। कहीं रहुआ हमारे लेडीज स्टाफ की टीम से तनिक ही ना जो नहीं सब करके हमारे भूख हड़ताल तोड़े के चाहती है। हाँ ओह हमार मकसद नुकसान पहुंचावे के ना रहे, रउआ के सपोर्ट करे के रहे। बुरा लगल होके तो कॉल ना करब। सॉरी। हेलो हेलो के बोला था? आप हुए लेके है ना? लड़की तोहर माँ बोल रहल बानी। ओह अच्छा तू हो का भाई? तोहरा के कोनो दूसर जगह ना मिलल का भूख हड़ताल करे खातिर? तो तू इतना रात के ये सब पूछे खातिर कॉल कैलू? हा बेटा तू कुछो खैलस की ना बेटा? अरे हमार माँ ये भूख हड़ताल हा। हड़ताल जल्दी खत्म हो जाई ना। हम तोहरा खातिर तोहर फेवरेट मेथी के सब्जी बनौले बानी। ओह मेथी की सब्जी बनेले बड़ू? तू हमेशा मेथी के सब्जी के बारे में कहेला ना, यही से बनौले बानी। का भैला तोहके मेथी के सब्जी पसंद बा ना? हाँ पसंद बा। हेलो हेलो माँ। हेलो हेलो माँ। हाँ हमरा पसंद बा, बहुत ज्यादा पसंद बा। हमके भी रउआ पसंद बानी। सोमन भाई उठ जाई। सोमन भाई पहले को अच्छा मच्छरदानी मंगाओ यार, हम पूरा रात सुत भी नहीं किए पहले। ओकर कोनो जरूरत नहीं के। पेड़ ना कटे के आदेश आ गइल बा। आवा नीचे आवा।
जैसन कि अभी अभी आप लोग सुन ले कि पेड़ के ना कटला के आदेश जारी हो चुकल बा। एही खातिर ई भूख हड़ताल के अब तोड़ल जात बा और कर्मचारी अब नीचे उतर रहल बाड़े। आप देख पावत बानी कि एक भूख हड़ताल के अब खत्म कर दिहल गइल बा। अब हम खुद इन्हीं से बात करब और जानब ई हड़ताल के बारे में क्या सर, कहल please, जाता है। कांग्रेचुलेशंस सर सर एक्सक्यूज मी सर एक सवाल सर प्लीज। अरे बस कर। सर ये बताए कि आप दोनों यूनाइटेड फ्रंट जीत के खुशी मनावता रहे सर, आप कैसे फील करता नहीं सर? आपके का लगता पेड़ के काटल इतना आसान बा? 2-3 पीढ़ी लगेला तब जाके पेड़ इतना बड़ होला। देखिए हम एगो ऐसा इंसान नहीं जो इको फ्रेंडली लाइफ में विश्वास रखेला। एकरा पीछे हमार कोनो पॉलिटिकल एजेंडा नहीं है, लेकिन हमरा जो ठीक ना लगेला हम ओकरा के अपन देसी भाषा में ठीक कर सकत नहीं। यही कहे के रहे। स्वतंत्रता संग्राम के बाद ये दूसरा संग्राम है जो दखली पहली बार कि हमने जीत चुकल बानी।